खोडी वटायनी सोटा बिना, त्वन भजन आयनी परमाने बिना। खोडी वटायनी सोटा बिना, त्वन भजन आयनी परमाने बिना। ए खोडी कुटायनी सोटा बिना, त्वन भजन आयनी परमाने बिना। ए, आप कुंवारो, बाप कुंवारो। उत्तर तारे वाटेरो मातेरो। खरो विये तो खरो केरो। ए, खोडी वटायनी सोटा बिना। आहो, भजन परमाण रेणो महाराज, लांडे भजन न रेणो लांडे। तार भजन लांडे पुरे। बाजीराव महाराज, मुंडी म धाला तू निसता। तार तू माप राखी काढ काढ दे गुरु जोर जोर। आप महाराज सांभळलो ध्यानेर म, युट्यूब पे वाचा संतोष महाराज। तोन भांडरो असो मत का, तू घणमेर मनक्या, तोन दटाळो असो काही छेनी। मै घणमेरो छु, मै जिल्हा छोडन छु। आप कुंवारा, बाप कुंवारा, कुंवारी रगई दादी। कुणसे पुस्तक है? ला पुस्तक समोर। पुस्तक ला समोर। तू लामेल जी कदानी पुरावा, मग केला काही पुरावा लामेल, विचारो काही। कुणसे पुस्तक एम जको ला। अरे तू मोबाईल देखेलो तू, चोरी करेलो तू, अन दुसऱ्यान दटाळो। थांबा, थांबा, बापू, तू बोलच मत, मन बोले। काही छ? पुरावा म्हणजे दकाळेर छेनी आपणे। आप कुंवारो, बाप कुंवारो, कुंवारी रेगी दादी, कुणसे पुस्तक एम जको क मन। हाई मोबाईल पर पहिली वाचन मन केरे तो भाई। मोबाईल पहिली करणे काही आप ओम आवच, ओम केमेल जेरो उत्तर। आप म्हणजे हनुमान, बाप म्हणजे केसरी। सांभळलो, युट्यूब एक वात जारीच। कतराक दन लबाडी करो तो समाजेती। अन तार कन जर येरो पुरावा तो मला पुस्तक दकाळो, देखलू छु महाराज। नी महाराज। अन वोजी महाराज, दत्ता महाराज, दटा दटान बोलो को तो भांडरो कोनी, मन कोनी। आवत जावत वत्तानी वादी पुस्तक एम छे। लबाडी कतराक दन करो। ए, खोडी वटायनी सोटा बिना। खोडी वटायनी सोटा बिना। ए, हनुमान केरे जो पण कुंवारो छेनी। आर केसरी भी बापू तो वयावाळो छेनी। बोल, बोल, बोल। खोडी वटायनी सोटा बिना। खोडी वटायनी सोटा बिना। हा, हो, चोरी करेवाळे ये महाराज, महाराज। संतोष महाराजच कोनी, खूब लोक। पण प्रत्येकेर नाम आत ल्याळो कोनी, का तो वो छेनी नी आत। मार मोबाईल आतर काढो कोनी। आत देखो म। तमारा ही मोबाईल आज जमा करो। नी तो आसो बम काई हूँ। अन वजी केरो संतोष महाराज, म वाचू नी, दुसरो वाचस न म झेरॉक्स कॉपी करू। हनुज वेगो एक छोरा परीक्षान बेठो। आ परीक्षान बेठो, ओर बाप जो बळदेर व्यापार कर। अब व्यापार कर परीक्षान बेसगो। अब परीक्षान बेसगो छोरा। अब येन कॉपी देरोज मालम छे। अब से लोक कॉपी देरे, कॉपी देरे, ई चलेगो छोरान कॉपी दे। छोरा र 10वी। अब येर कन कॉपी बॉपी काई, येन बगलेम हात घालून बळदेर दाखला झला दिनो माई। दाखला खिसे। बळदेर व्यापारी। काढून दाखला झला दिनो। अब छोरा ई लको महाराज माई। अब छोरान ई मालम छेनी कॉपी केन कच न काई लके जो। ऊ ई लक मेलो वाघ। बैलाचे शिंग गोल। शेपटीला काळा गोंडा, बैल बांडा। छोरा ई कपका देन निघ्या। जेती भजन करणो सोपा छेनी। महाराज संतोष महाराजेनच केरो कोनी, कारण काई छेनी। म अतरा तो केरी अपमान करेर प्रयत्न करूच नी, पण एखादी वात आंग जर आवगी तो बोलेर महाराज वाई वे जावच। मारोई चुक रो, तम चुक काढो, म कोनी केरो। तो हाई जो पुराव छ, आप कुंवारा, बाप कुंवारा, कुंवारी रगे दादी, संतोष महाराज, तो म केरो छु नी। तू मन फक्त कुणसे पुस्तकेम छ, आता पुस्तक जरी न दकाळो तो मन फक्त नाम के। बस। काई करेचो त मोबाईल देखरेचो। घरा काई कच बाळो? ए, खुटा उघड जाय रे, खुटी हाल जाय। ए, खुटा उघड जाय रे, खुटी हाल जाय। अरे, अरे, अरे। हो, खुटा उघड जाय रे, खुटी हाल जाय। खुटा उघड जाव, खुटी बी हाल जाव। पण पाचर फीट हे जाय रे भजनिया। येन कच धनारो दतियार। सांभळा भजन। खुटी कुणस, खुटा कुणसो छ, अन पाचर कुणस वे जको देख तू रात भरे। बाबू, एक गजूर डोकरा जको सत्तार। मन मालम छ दांडी जर हाली तो लारती पाचर मारो। अन पाचर कुमार दांडीन चिरस, अन दांडीर सेंटरेम पाचर मारस। संतोष महाराज। पच दांडी हालेनी छ। दांडी, खुटी आणि खुटा। केन कच? ई आपणे कन छ। वर जर विचार की तो आपणे कन छ। भारताबाई लार भजन लिदी ती। वर वर हसाबे ती लिदी ती। करण केर छ। ए, खुटा उघड जाय रे, खुटी हाल जाय। अरे, अरे, अरे। ए, सांभळ ज्ञानी वात ज्ञानी। ए, 36 तत्वेरो उदय छानी। खुटा उघड जाय रे, खुटी हाल जाय। रवि राजेभाऊ राठोड, ध्रुव तारा चायनीज संचालक, रेणापूर फाटा, ओर सामती 101 रुपया बहुमान आयो, ओर धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद, सेवाभाया सामकी आशीर्वाद। तो काई के बाळू महाराज, आपणेन सूक्ष्म देहेर तत्व केच, म रकाड्याळो कोनी, म्हणजे मालम नको केळो संतोष महाराज। सूक्ष्म देहेर तत्व, पंच प्राण। आपणे पाच प्रकारेर प्राण छ, प्राण, अपान, उदान, समान आणि व्यान। 10 इंद्रिय, पाच विषय। कतरा वेगे? 20। कतरा वेगे? 20। आणि पाच अंतःकरण। हेगे नी 25। 25 ते 13 सूक्ष्म देह। स्थूल, सूक्ष्म आप कारण देहेर तत्व तू कन अत्यांग भजन्यान सुरुवात कर। कारण देहेन तत्व कतरा छ? प्रत्येक तत्वेरोज म्हणून पाचही देहेन तत्व लागेछ। पाचही देहेन तत्व लागेछ। कारण देहेर तत्व, कारण देहेर। आणि आजी महाराज कियो जागा छेनी वत वावडी खोदे। प्रत्येक विषयेन छाननी करेवाळो, म छोड्याळो कोनी महाराज। म्हणजे जतरा जम वतरा। मार पॉइंट तो रेगे, म विचारो तो हरीर बाप, याडी बाप कुण छ? हाऊ रेगो। 36 तत्वे पैकी 34 तत्व जमा कर दिनो, दी तत्व रेगे, वो तत्व छेनी याडी बापेर। वर नंतर राजू महाराज, भजन काई केरो छ? लवारा गावडीर पेठेमा, लुणी भाकरी सदान हाटेमा। अरे लवारा गावडीर पेठेमा, लुणी भाकरी सदान हाटेमा। लवारा गावडीर पेठेमा, लुणी भाकरी सदान हाटेमा। ए, अंगारी जलमेन आयो लागे भाई। ए, ओरे बदा जलमेन आयो मोटो भाई। कबीर के गोचोर गाथामा। ए, लवारा गावडीर पेठेमा। आहो। मन रोकन वाला कौन, मगन से जाव चली। कबीरेर परमान छ, परमान केरो छू। मन रोकन वाला कौन, मगन से जाव चली। चीटी चाली सासरा नौ मन काजल ले। हाथी वाके गोद में हूट लिए लटकाए। हानु भजनेन परमान लागत। हा, दोहा। तो ये तो आपणो काई छेनी, दोहाई छेनी, काई छेनी, अंदाजेती चालरो महाराज, मार केता केता नाक जीवा गोट लबाड कोनी। तम उठन मन पाच पाच जोडा मारो माथे। परमाण बी छेनी, लांडे भजन करत न आजी महाराज कायच। वावडी कत खोदे, वावडी खोदू नी? वावडी खोद महाराज। वावडी खोदू, बोर लू, काई काई खोदू को सेलू रात भर। चैत्र महिना दाडो छ, पाणी पियन छेनी, खोद। आब बद बद पाणी पडरो छ, पाणी छे। कदर के हमार तो। वावडी ये गलत छ। खोद्यान जरा दमेती, आपणो केई चाय नी, आपणो कोण रोसे। हा नी। हा? जना हनुमानेर वाया वे कोनी करन के महाराज, वो परमाने उत्तर दे नी, पण हनुमानेर वाया हे मेलो, केसरीर वाया हे मेलो, हनुमानेर दादीरो वाया हे मेलो। अरे बाप रे। ई महाराज म्हणे एक प्रश्न नाको तो कोईतरी। हा। असो बम काई मको तो न का? हा। हनुमान कुंवारो। हा? केसरी कुंवारो। ओर दादी कुंवार छ। हनुमानेर वाया वे महाराज, हनुमानेर। कुंवारो छे। हनुमानेर तगा वाया हे मेलो, केसरीर तगा वाया हे मेलो छ। मार भजन एवढी रे जाय, काई कछ 9 मण काजल ले, कुण किडी, किडीर आखीम 9 मण काजल। अरे बाप रे, 9 मण। अन किडी जको सासरेन जारी। हातीन जको गोदेम ले मेली, हुटेन जको हानू लटका मेली। किडी। किडी। अरे बाप रे। मा भले आज दितो। बाप रे। वतराज कोण राजू महाराज? हा। ए, इंडा हेतो जना बोलातो थो। जलमेन आयो जन मुंगो हेगो। लवारा गाडी रा पेढे मावा। लवारा गाडी रा पेढे मावा। आहो। पछू काई वेगो? अंडा था तब बोलता था, बच्चा बोलत नहीं। जन विंडाम पिला र जन बोल। चुक, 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 चुक कर। चुक, चुक, पण चुक, चुक। भार आवो जन मुको हेगो। देख, देख। ऊ पिला कुणसो? पिला। हाती कुणसो? ऊ हुट कुणसो? किडी कुणस? काजळ कुणसो? अन वजी काई कछ? काई केला? काई केला? हा? पहले तो मैं जन्म लिया पीछे बड़ा भाई, धूमधाम से बाबा जन्मे पीछे मोरी आई। अब येन जको कई भजना लगा मेल। हा। पाणी पडच, अंगाडी रुंगळीन पूर आवच कला। हा। अंगाडी खाळ्यान पूर आवच। म्हणजे मोठो भाई। मोठो भाई। खाळ्या माईती गज जावच गंगाम। गंगाम। पहिले मैं जन्म लिया म्हणजे रुंगळा रुंगळा। अरे। पुन्हा जको खाळ्या। खाळ्या मोठो। पुन्हा जको गंगा। अन पुन्हा समुद्र। अरे वा। ई उत्तर छ। हाई छेनी महाराज। उत्तर छेनी, थुत्तर छी। ई थुत्तर छ। उत्तर कसं राहायचं रे? हा? अन वजी काई के? पहिले तो दही जमाय, बाद में दुइये गाय, बछड़ा वाके पेट में हाट लोणी बिकाय। वा। छेनी परमाण? हनु क्यो कबीरदास महाराज, कबीरदास। मारो बाबा कररो छ चाळा रे, वो बेटे दीदी तीन वाळा। मारो बाबा कीदो भारी चाळा रे, वो बेटे दीदी तीन वाळा। बाबा कररो छ चाळा रे, वो बेटे दीदी तीन वाळा। आहो, पाच तत्व छेनी, पाच तत्व छेनी। पेलो जर तत्व सेरे माई मोठो तत्व अन सेरे अंगाडीरो तत्व जर विय, ओन महतत्व। महतत्व। महतत्व, पहिलो महतत्व, महतत्वेर नंतर, महतत्वे कंदी तीन अहंकार तयार हे। राजस अहंकार, तामस अहंकार आणि सात्विक अहंकार। वा रे वा। कबीरेर पुस्तक मारे कन छ, आब छ मारे। हा, रच तारकन। एवढी पुरायम जर हनून जर नवीय, हा। हनू जर नवीय मग केरो जू। ठीक छ, सवारती भजन छोड दू। दत्ता कचवन दत्ता, येन कच चित्र कथा, बाबो। तम मत तान करो, तमार चालू रच चुला थांबो। 12-1 वाजेन चले गे। काई के? राजस अहंकार, तामस अहंकार आणि सात्विक अहंकार तीन विय। तीने कंती आकाश तत्व, आकाश तत्वेर पेल मात्रा म्हणजे शब्द। वा। शब्द, शब्द, रूप, रस, गंध। शब्द, रूप, रस, तन, स्पर्श, स्पर्श, स्पर्श आणि गंध। हे पाच विषय, पाच तत्वेरे वेगळे। पृथ्वी माई पाची बी छ महाराज। पण बाकी तत्वे का शब्द, रूप फक्त एक, एक, आकाश तत्वे का फक्त शब्द छ। स्पर्श वायु कन छ। हनु करतो करतो पाच विषय पृथ्वीर माई छ। पण भजन काई केरो छ? पण ये भजनेन परमाण लो। ए, मारो बाप कररो छ चाळा। मारो बाप कीदो भारी चाळा। ए, दियो करो धरा पेली। बारीन गरोदर रे, तीन छिच्यावर जलमे। दुसरी वेळेस पेट फाडो, छो छिच्यावर काढो। अरे बाप रे। माटी। बाजीराव महाराज, तू घणो आंकी काढन देख रो बाबू। अरे बाप रे। हाव रे, दबाईस तू म्हणे। हा, पण खासच मनक्या छू। हीरा। हीरा, हीरा, हीरा पड़ा बाजार में, धूल रहे पसार। ऐसे बहुत बक्कळ चले गए। बहुत मूर्ख चले गए, पारखी लिए उठाए। दत्ता लिया। पारखी मनक्या जको वटालन। वटालन। हा। 22 कॅरेट सोनो जो। हा। तो दुसरी वेळेस कतरा पेट फाडो, छो छिच्यावर। वा। तिसरी वेळेस पाच। देख। वजी संत के लागे। बाई माझ्या बापाचा बायला झाला, गोड गोड लिंबू वाटून प्याला। छनी परमाण? परमाण भगवान। हा, अन हानु परमाणेती आंग लावछ। अब महतत्व, महतत्वेर परतत्व छेई महाराज। येते लोक तो भली का, पण महतत्व पेलो वताय, महतत्वे कंती तीन जलमे, रज तम सत्व, जो तिन्ही कंती पछ आंग विस्तार वेवाळो, विस्तार हे। तो विषय फायनल हेगो, सूक्ष्म देहेर तत्व आपण के दिने। पण सूक्ष्म देहेर तत्व हेगो, पण अब सूक्ष्म देहेर नंतर स्थूल, सूक्ष्म आणि कारण देह। पण कारण देह कतरा तत्व रजो तम सांभळीजो महाराज। की कारण देहेर बी तत्व चाय महाराज, कतरा जण आंधळो रखाडे आपण। हाव नी। आंधळो रखाडेर गरज छे, कारण काई कछ। हा। ए वेदे माई भेद छ, जाणे वाळो चाव छ, वेदे माई भेद छ, जाणे वाळो चाव छ, सतगुरु भेद। ए वेदे माई भेद छ, जाणे वाळो चाव छ, सतगुरु भेद। ए पूर्वेती देखवो तो पश्चिमेन लाव छ। ए मोठे मोठे घाट आव छ। बोल, बोल। घाटेर पार सतगुरु लंगाव छ। हा हो, सांभळन लो महाराज। काई वाते जको मनक्या बोलच एकन खेल लग जाव, इज्जत मन वाटच हानु काई वेरो। ठीक छ, मारोई चुकरो म कोनी केरो, मारो खरोच छ। एक धनगर जको माळेन मिंडी चरारो, मिंडी। मिंडी। धनगर। हा। आ मिंडी चरारो पण रट्टान जांभळेती बाटी खामेलो। देख, देख। आ मिंडी चरारो, जांभळेती बाटी खामेलो। हा। एक झाड दकागो, झाडेर जको हानु मुंडी टेको जको आराम नींदच लागी हो। नींद लागी हो। पण धनगर र बेरो। धनगर र बेरो, अरे बाप रे। अब मी सोगो। सोगो। मिंडीरो खांड जे हुटको जको हानु चलेगो। निकळगो। ई गडबडेती उठन मिंडी दिटो। हा। मिंडी दकाई कोनी। दकाई कोनी। मिंडी दकाई कोनी। हा। जर हूँ केलागो मिंडी किमी घेऊन कोण अंदाजेती निकळो। निकळो। अब अंदाजेती निकळो, आंग एक जणा मोठ हाकाळरो। मोठ हाकाळरो। मोठ हाकाळरो जको मोठे वाळो जको हानु बळदेन काई मारेन गो। हा। जन वोन काई वाटो। काढे दे। हाय काय करे नी? लागच, पुस्तक सोबत लागच नी। हा, इची कुडार लागच। पण मग पुस्तक एकच दन लेन जमेनी, कना परीक्षार दन। फक्त आडवारी जमजू। पण परीक्षार दन जको पुस्तक लेदच काई। ले देनी। कॉपी पिलेर हे जाव। दाखला लगेच हे जाव। दाखला। जन बजू धनगर वदी। बैल बांडा। शेपूट गोंडा। हा, हा, ऊ आणो हे जावच। पण ऊ धनगर वो दिशाती निकळो केलागो, एवढी केरोच केलागो। कोण? मोठेवाळो मिंडी एवढी केरोच केलागो। हा। जन ओवडी निकळो महाराज, वतेन मिंडी ऊ जाळोन अचानक खांड लाभणो। अन वतेनच मिंडी होटो लिया जन वोन वाटो, अरे बाप रे। अरे मोठेवाळो केलागो, मार मिंडी के दिनो, एक मिंडी देना कोनी केलागो। हेलो। एक मिंडी देना कुछ केलागो। अब कोई दुसरेन देतो आज काई वस्तू। अब दुसरेन देत केलागो, जन लंगडीस मिंडी केरो। मामा, ह्यो घेऊन जाऊ गेला। आमच्या मेंढ्या तुम्ही सांगितले। पण ऊ मोठेवाळो वरपेक्षा भाल बेरो। अरे वा। ऊ केरो तार मिंडीर म टांगोच तोडो कोनी। अन तू कीचे की मार मिंडीर टांग तोड नाको। अब बेरे बेरे गाठ पड गी नी। हा। ऊ कच मार तार मिंडीर म भाटाच मारो कोनी। ऊ वन मिंडी देरो तो ऊ केरो तोन भाटाच मारो कोनी, मार मिंडी लंगडी का केरो। दोई बाता बात पड गे मारा, मिटाळो कोण? हा। चाल केलागो आपण राजा कन जावा केलागो। चाल केलागो। अब गे राजा कन। पण राजा वरपेक्षा भाल बेरो रे। माई कमी छे। महाराज, हा। म काई केरो तो तम काई केरो। हा। अब राजा कन चले गे। हा। चले गे पण राजा हेटे राजा कोनी। वो राजा हे त्या घडी चले गे महाराज। पण राजा ही घरेर बाईन धामधूम करन दबा मेलो। जन वो काई केरो, तम कतराई मनाव केलागो, माझी वात लाळो छे, म्हणजे लाळो छे केलागो। अरे वा। का? से बेरे बेरे रोज खेळ। जेती हानू छे महाराज, आता सांभळेवाळा विद्वान छ। प्रत्येक मनक्या वो अभ्यासेर माईर छ, प्रत्येक मनक्या वो तेर विचार करच। तो एर सारू काई के भजन? भजन काई वेतो? ए, वेदे माई भेद छ। आहो, ए सर, अब असो धंदो वेगो बापू, दर्शक वात के जाऊं। एक माटी अतरा कळवंट रे पुरे तांडे मध्ये लढवू। अब एक माटी के लागो, ई लढरो, लढरो, हानू तो आपटे ताकतवान राजू महाराज सरीको। ताकतवान मनक्या रे शेतीत लढ। पण असो बुटासो मनक्या विचार किदो के हानू आपटेनी के लागो। हानू आपटेनी के लागो। ई काई किदो, दुसरो काई कोनी किदो, हानू जे मुंडे नाक पकड लिदो। दात हानू गच। जे नाक पकड लिदो, नाकच तोडन काढ नाको। नाक तोड नाके, same main part म्हणजे मनक्यारो नाक। नाकच देखच मनक्या, छोरी देखेन तो आगाडी काई देखच, नाक। अब नाक देखच पण ऊ वेगो, नाक देखे वास्ते अब घर वेगो, घर आवो कोई भी नाक आच वेगी, छिचाबर बी केन लगी, नकटो बाबा आवगो, नकटो बाबा। हनु केन लगे, कोई केन लगे, नकटो भिया आवगो, नकटो बापू आवगो, हनु केन लगे, पछ ऊ कदरगो। कदरगो। महाराज हे जाऊन गेला। वा रे वा। अब नाकेन कान बांध तो बगल बांध लिए मनक्या। हा। हे नाक बी बांध तुवारी कोनी। हा। बस मस्त भगवा पेर लिदो हनु, मस्त पैकी हनु महाराज वेगो। तरी लोक हाल छोडे कोनी। हा, हा। कती कार्यक्रम जावत लोक काई क? हा। नकटो महाराज आवगो, नकटो महाराज आवगो। का? मनक्यार गळे पर्यंत नाम पड। आपणो जर गण वसो विया, तो नाम पड जाव। सर, आचो रे जाय, आचो रे ही। हे वेदे माई भेद छा। पिंगळा सुषुम्ना दोई। दोई रे माई वजी सुषुम्ना ओई। ए तीन नळी केरी बी फुगत सदगत भेद। हा, हो, मारी एक वात छा, वात एक पॉइंट भजन महाराज, ध्यान देन सांभळो। विडा, पिंगळा, सुषुम्ना। बाजीराव महाराज, तीन नळी हेगी। ये नळीच फक्त नळी। सुषुम्ना ती मळेनी महाराज। सुषुम्ना बी नळीच, विडा पिंगळा ही नळीच। ये तीन नाडी माई दुसर एक नाडीच। ओरे माईच ब्रह्मरंध्र। ओर नाम चावत मन नाम। पछ कुछ आध्यात्मिक भजन बोलेवाळो करे। काय? अरे, 3.5 कोनी, 3 कोनी, चार नाडी, विडा, पिंगळा, सुषुम्ना छोड आणि ब्रह्मरंध्रेन जो नाडी जावच, ओर नाम काई, ओर नाम। सतगुरु पकडो हात। बोल, बोल। ले चालो पश्चिम दिशाने। आडे माई मोठे मोठे आवाज। हा, हो, आप कुमारा, बाप कुमारा, एर पॉइंट देना को, एर पेक्षा वेगळो जर विये तो संतोष महाराज किया। फक्त एक पॉइंट रेवत मार सांग, फक्त कोणच, जत जागा छेनी वत वावडी खोदे जको दुसरे चान्स माहिती तमेन की जाई। मच कतरा क्यों कर गई? गुताले मेलचू मा। मारो ही काही चाय नी। हरीर याडी बाप विचारो मा। ओर नंतर आब एक विचाररो छू। तीन नाडी छोडतानी जो चवथ नाडी छे विडा पिंगळा सुषुम्ना छोडन, ओर नाम काई, ओर नाम। अन वो ये तीन नाडी रे माहीन चालच, माहीन। अन एर सारू ई वळख वात वळख केरी वात है ना। गुरु करला उंदी खोपडी ना सुदोष करल राज। गुरु करले। गुरु करले। हा। काय सारू? खाय सारू। वो नऊ दार छोडो, पण खाय सारू मुंडा कतरा? प्रत्येक मनक्यान दी मुंडा छ, दी। उंदा डोकरा कोण केतो माई? दी मुंडा आपणेन खाय सारू बापू। दी मुंडा छे। काई म बी काई केरो छू मारा? दी मुंडा पुरावो लो पुरावो। तमेन पटी वात तो झांको। एक ये मुंडेती बाटी खावा छा आपण। पण आपण जन याडीर गर्भेम हेते जन खादे येती? खादे काई? आब कु बरोबर। आब एवढी कु आंगळी जारी। दुसरो मुंडो म्हणजे सुट्टी। संतोष महाराज, तू घाबर मत, मुंडो वतार मत, म केदू। तू फक्त ठालो दणका मत मार। तू आरबाळा को तो आम्हाला काय वात आवगी। दुसरो मुंडो म्हणजे सुट्टी। अन म जन संतोष महाराज तोन केतो, म नाम का लेरो छू, रिस मत कर महाराज। म जन केतो मनक्यारो जीवात्मा पाच जागेन जावच। जाव जको सेन मालम छ, कोई कच आकी फाडो तो आकी माईन गो, नाकी माईन गो, ई म केदिन तो जावच करा। पण ई जे मार्गेती जे पाची माईती कुणसे द्वारे माईन जाव जको मोक्षेन जावच, हाऊ विचारतो तो ध्यान छ काई? पाच द्वारे माईन जावच किंवा नऊ द्वारे माईन जावच, पण एकच द्वार असो होतं की वतेनच जीवात्मा गे तो ऊच मोक्षेन जावच, बाकीर जायेनी। वा। मारो जरी कतेनी गे तो म ई जाळो कोनी। हाऊ केतो म, पॉइंट ध्यान देतो। हा, हा, वो कुणसे द्वारेती जावच, ऊ मोक्षेन जावच, मोक्षेन। मळच, मळच, पण कनाशिक मळच, लोक उठून चल जाय। एर सारू, वेदेर माई भेद छ, वतराज कोनी रे बाळू। आज एक वात छ, आपण संतोष महाराज नाको वसोच प्रश्न एक आपण के जावा। ए तली आवडी गावडी, नऊ हातेरो लवारा, 18 पुजारी जावो रे। ए तली आवडी गावडी, ओय! ए किल समान गाय, ए बदडा नऊ हात, ए 18 जावो ना पुजारी रा। ए तली आवडी हो, हो। काई के भजन? तिल समान गाय, बछड़ा नौ नौ हाथ, 18 उसको पूंछ है। मार एक पॉइंट देणार रे, वो तमार ध्यानेम छ काई? अंगारेन सिंग कतरा? बापू, तोन केवळ लागे, तोन छोड्याला कोनी मार। महाराजन जाय। चार सिंग, सात जिभे, तीन टांगे, मुंडी दी। कना क्या होता? परभाती की। एक तरी पॉइंट छूटी जाय। मार हसाबेती म के दिनो, हनुमानेर तम जरी केरे, आप कुंवारा, बाप कुंवारा, ई हनुमानेर छ, जर कुणसी पुस्तकेम हेणो तो लादो मन। अब पुस्तकेम जर अब संतोष महाराज कन हेणो तो मन लाद, मार सप्पारीच तोन दे जाऊं। आत्ताला पण अब। काई बी केरो न काई बी बकेती जमेनी महाराज, समाज आंधळो छे, समाज हुशार छ। उग येंडे मत पडाव, मोबाईल पावच महाराज। अब ई केरो तो मोबाईल पर रोज केरो छू। म स्पष्ट केरो छू तमे। ए तली आवडी गावडी, बछड़ा नऊ हात रे, पुजारी चा। तली आवडी गावडी, बछड़ा नऊ हात रे। आहो, ये उत्तर म पुन्हा के जाऊं तमे काई देखो। केनी सिंग नाही कळो तरी म के जाऊ छू। ई काई मन तम लिखित मांगी आता लग कत लग मेल कन के तो म केळो कोनी, काई मोबाईल मा केरो। कतराक दन, हा, म स्पष्ट केरो छू, म तो अतरा बोलू छू। सेवालाल भाया रे, आजोनी, आजोनी। आजोनी, आजोनी, भेटला रे आजोनी। आहो, प्रत्येक वेळेस अर्धा श्रेणी कर्म शेवटेन गाऊन पण आप केरो छू, एक दी शब्द बोलताना ठिकाणी थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल।